दे हरमन के पिच्छे कृष्णा कृष्णा गावां। माला दे हरमन के पिच्छे कृष्णा कृष्णा गावां। सांस सांस नाल सुमिरन करना, गीत गोविंद दे गाना। सांस सांस नाल सुमिरन करना, गीत गोविंद दे गाना। जिस माला ते नाम नहीं है, जिस माला ते नाम नहीं है, ओ माला किस काम दी, रटना तेरे नाम दी। मिल वालेआ, माला जपां तेरे नाम दी। मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। हरि बोल, जय हो। श्री राधे। संत फकीरां फेर के माला हरि दा दर्शन पाया। संत फकीरां फेर के माला हरि दा दर्शन पाया। नरसी भगत कबीर दास ने कृष्णा कृष्णा गाया। नरसी भगत कबीर दास ने कृष्णा कृष्णा गाया। तू भी जप ले नाम दी माला, तू भी जप ले नाम दी माला, और मुरली बन जा श्याम दी, रट्टां तेरे नाम दी। आ मिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। आ मिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। माला जपां तेरे नाम दी, माला जपां तेरे नाम दी, माला जपां तेरे नाम दी, माला रट्टां तेरे नाम दी। जय श्री राधे श्याम। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। मेरे नाल सारें ने हाजरी लानी। जुसी जुसी गुरु महाराज दे आने दी खुशी ऐ, चाह्, अपने स्थान उप्पर सारे खड़े होइयै भगवान दे नां दी हाजरी लाओ, क्योंकि देवतेआं दा स्थान ऐ और देवतेआं दे स्थान दे उप्पर खुशी मनानी चाहिदी। जे असें भगवान दे कम्म च खुशी मनागे ते परमात्मा ने साढ़े कम्मां विच भी खुशी मनानी। इसलिए अपने अपने स्थान उप्पर सारे खड़े होइयै भगवान दे नाम दे विच दो घड़ियां आओ हाजरी लाइए। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल। श्री राधे। कोलों चोरी चोरी यमुना ते जाने ओ। साडे कोलों चोरी चोरी यमुना ते जाने ओ, यमुना ते जाने ओ, तेरा सारे जाने ओ। यमुना ते जाने ओ, तेरा सारे जाने ओ। पर मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी कुड़ी आं पंजाब दी। श्री राम। हरि बोल। श्री राधे। तेरे बाजू श्यामा साडा लगदा ना जी वे। तेरे बाजू श्यामा साडा लगदा ना जी वे। ओ जित्थे जाके बह गया है, उत्थे तेरा की वे। उत्थे जाके बह गया है, उत्थे तेरा की वे। मैं हां दीवानी तेरे नाम दी, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्री राधे। हरि बोल। बड़े भाव से झूमते हुए दोनों हाथ उठाकर जय हो। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी डाढी ऐ। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी डाढी ऐ। अन्ने ने खुआ के रोटी पिच्छों आपे खादी ऐ। अन्ने ने खुआ के रोटी पिच्छों आपे खादी ऐ। मेरे घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। चुरा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल। चोरी चोरी श्यामा तुसी कुंज गली जांदे ओ। चोरी श्यामा तुसी कुंज गली जांदे ओ। चोरी चोरी श्यामा तुसी कुंज गली जांदे ओ। चोरी श्यामा तुसी कुंज गली जांदे ओ। कुंज गली जांदे ओ ते मक्खन चुरांदे ओ। गली जांदे ओ ते मक्खन चुरांदे ओ। पर मेरे घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल श्री राधे। श्री राधे। गुस्सा ना करी वे शामा मेरी किसी गल्ल दा। शामा मेरी किसे गल्ल दा। गुस्सा ना करी वे शामा मेरी किसी गल्ल दा। तेरियां अदावां दा ते पता भी नहीं चलदा। तेरियां अदावां दा ते पता भी नहीं चलदा। करां मैं मजाकां किन्ना तेरे नाल, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे शामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे शामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जे शामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे शामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जय जय श्री राधे श्याम। इक माइक उसी दे दे। संजू, एह् मुड़े। संजू, हां? सिद्धा ठीक ना? संजू? मतलब लाइव चलो, लाइव, लाइव। हरि ओम। ओह् तुसीं सामने बैठो ना, अच्छा नहीं लगदा। बैठो। हरि ओम, नारायण, नारायण, नारायण। लाइव चला, लाइव। पूजामूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्रह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। गौरी गणेश भगवान की जय। दाता रणपत देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय। तो काफी समां पैह्ले तुस सत्संग सुना दे हे। साढ़े सरजीत शास्त्री हुंदे कोलों दिक्खो, सत्संग इंसान दे जीवन गी बदलदा ऐ। अज्ज धोड़ी कुसै दा बी जीवन बदलेआ ना, ते सत्संग कन्नै बदलेआ। अज्ज धोड़ी कुसै गी बी परमात्मा दी प्राप्ति होई ऐ, ते ओह् सत्संग बिचों होई ऐ। जे राजे परीक्षित गी मुक्ति मिली, ते संतें दित्ती, गुरुएं दित्ती। ते जे धुंधुकारी जैसे प्रेत गी मुक्ति मिली, ते ओह् बी संतें दित्ती। बड़ा सुंदर साढ़े गोस्वामी तुलसीदास जी महाराज ने रामायण च लिखे दा ऐ। गोस्वामी तुलसीदास इस कलयुग विच वाल्मीकि भी आए। वाल्मीकि ओह् ऋषि न जिनें राम जी दे आने कोलू पैह्ले रामायण लिखी ओड़ी कि ऐसा ऐसा होना, ते जो उ'नें लिखेआ उ'ऐ होआ। किन्ना हिरदे शुद्ध होई गेदा होगा भजन करियै। उ'ऐ वाल्मीकि इस कलयुग विच तुलसीदास बने। भक्तमाल च लिखे दा, कि जिसले जिसले भी इस धरती पर अंधकार छाई जंदा, लोकें गी कोई रस्ता नेईं लभदा, फिर कोई परमात्मा जां कोई संत अवतार लैंदा। साढ़े जे जेह्ड़े भुल्ले भड़के दे लोक, उ'नें रस्ता दस्सने वास्तै। एह् पक्खा बंद करी देआ। तो मैं सना दा हा वाल्मीकि गै तुलसीदास बने। कि'यां बने? तीर्थराज प्रयाग दे कोल मां कलंदी जमुना दे कंढे इक राजापुर ग्रां, छोटा जेहा ग्रां। उत्थे इक पंडत रौंह्दे, दुबे। उंदी पत्नी दा नां हा हुलसी देवी। ब्राह्मणें दा ग्रां हा। उंदे घर इक बच्चे ने जन्म लेआ। 12 साल होई गेआ हा ब्याह होए दे, कोई संतान नहीं है। ते उस संतान दे रूप विच वाल्मीकि तुलसीदास बने, जिन्हें रामायण लिखी। तुलसीदास दा जिसलै जन्म होया, ओह् रोया नहीं। जि'यां आम बच्चा रोंदा ना, ओह् रोए नहीं। उंदे मुख चों निकलेआ, "श्री राम, श्री राम।" ते जिसलै जन्म लेआ ते उंदे मुंहा च 32 दंद। मंगला पैदा होया। जिसलै तुलसीदास दा जन्म होया ते आखदे तुलसीदास दे पिता ने पंडत बुलाए, पुच्छेआ ते आखन लगे, "ते मंगला ऐ, अपने माता पिता पर भारू ऐ, कुस अपने आप उप्पर गै भारू होंदे, एह्दा मूंह नहीं दिक्खना चाहिदा, क्योंकि इक जगह रैंह्दे ओ, मूर्खें दा ग्रां। इक अनपढ़ मूर्ख होंदे ते इक पढ़े लिखे दे मूर्ख होंदे। जेह्ड़े पढ़े लिखे दे मूर्ख, ओह् खतरनाक होंदे। मूर्खें दा ग्रां हा, एड्डा बड्डा संत पैदा होया, एड्डा बड्डा महापुरुष ने जन्म लेआ, ते लोक आखन लगे, "इस बच्चे दा मूंह नहीं दिक्खना चाहिदा। जेह्ड़ा मूंह दिक्खग, एह् बच्चा ओह्दे उप्पर भारू बनी जाग।" ते खरे कोई राक्षस जम्मेआ जेह्ड़ा जमदे गै राम आखा दा, 32 दंद मुंहा च। सारे लोक उस पंडित गी आखन लगे, "तेरे घर कोई ब्रह्मा राक्षस जम्मी।" ते महाराज जी, ओह् जेह्ड़े लोक हे ना, ओह् लोक सत्संग उप्पर विश्वास नहीं करने आह्ले। ओह् लोक बलियें उप्पर विश्वास करदे हे, बलियां देनियां, परमात्मा दे नाम पर विश्वास नहीं है उ'नेंगी। सारे ग्रां दे स्याने स्याने लोक आखन लगे, "पंडित जी, तुस इस बच्चे दा मूंह नहीं दिक्खेओ, होई सकदा है माता पिता पर भारू होवे जां अपने आप पर भारू होवे, कोई हफ्ता इक दिक्खी लैओ, फिर एह्दा अग्गें कुछ सोचगे एह्दे बारे च।" इक भी बंदा स्याना नहीं है ग्रां च। ते महाराज जी, पुत्तर पैदा घर होए दा ते पिता ने 7 दिन बच्चे दा मूंह गै नहीं दिक्खेआ। ते पुत्तर कौन है? दिक्खो, तुलसीदास, जिदे अग्गे पिच्छे हनुमान फिरा दे ने, शिवजी फिरा दे ने, गणेश फिरा दे ने, सारे देवता फिरा दे ने। उस्सै समें जिसलै पिता भी बच्चे दा मूंह दिक्खन नहीं आया, ग्रां दे लोक भी लाग्गे नहीं आवा दे, तुलसीदास दी मां हुलसी गी चिंता बनी गेई। ओह् बच्चे दा चिंता करन लगी पेई कि इ'नें मूर्खें मेरे बच्चे गी मरवाई ओड़ना, इ'नें मूर्खें मेरे बच्चे गी मरवाई ओड़ना। कैसा पिता जेह्ड़ा 7 दिन होई गेआ बच्चे दा मूंह दिक्खन निं आया। महाराज जी, ऐसा होया, ओह् मां चिंता करी करी उद्धरा बच्चे गी जन्म दित्ते दा हा, उद्धरा एह् चिंता करा दी ही कि मेरा बच्चा कुतै रोढ़ी निं ओड़न जमना च। सब मूर्ख कट्ठे होए दे न। अग्गें जेह्ड़े ओह् पंडत बलाए, पत्री दिक्खने आह्ले, ओह् बी आखन लगे, "मंगला, एह् मां प्यो पर भारू, हफ्ता इक दिक्खी लैओ, भला कोह्दे पर भारू निकलदा ऐ। जे ते निकली पेआ भारू ते तां रोढ़ी ओड़गे जमना च।" ओ महाराज जी, जिसलै एह् चर्चा फैली ते मां चिंता करी करी बड़ी बमार होई। उद्धरा बच्चे गी बी जन्म दित्ते दा हा, उद्धरा एह् चिंता कि मेरा पता लैन गै कोई निं आवा। ओह् चिंता करदी, करदी, करदी इन्नी रैह्त होई गेई, इन्नी रैह्त होई गेई कि उ'नें दिक्खेआ कि हून में बचना निं, पर इ'नें पापियें मेरा बच्चा कुतै मारी ओड़ना। मां हा ना, केह् करा दी? उन्न अपनी दासी गी बुलाया। चुनिया नां दी इक दासी ही। चुनिया गी बुलाया, आखन लगी, "चुनिया, इक कम्म कर, होई सकदा अज्ज राती मेरे प्राण निकली जान। एह् मूर्खें दा ग्रां, मेरे बच्चे गी कुतै जमना च डोबी निं ओड़ने। मूर्खें दी बी कोई हद्द थोड़ी होंदी ऐ महाराज जी। आखदे उस्सै समें चुनिया दे बी अग्गें औलाद हैनी ही। ते जेह्ड़ा तुलसीदास दा पिता हा, ओह् ग्रां दा मुखिया बी ऐ। दासी दा कम्म करदी ही। उन्नै आखेआ, "मेरे बच्चे गी लेइयै तू कुतै दूर चली जा ते इसी पाली ओड़ेआं, मी होई सकेआ मरी जा, मेरा बच्चा बचाई लै।" तुलसीदास दी मां ने आखेआ। ते ओह् चुनिया राती मौके तुलसीदास गी लेइयै ते दूर उठी आई अपने सौह्रे, अपने सस्स सौह्रे गी। उन्नै आखेआ, "मेरी मालकियानी ने बच्चा जम्मेआ ऐ ते ओह् बड़ी बमार ऐ ते उन्न मिगी एह् बच्चा पालने वास्तै दित्ता ऐ, में पाली लैं।" ते सस्स सौह्रा इ'नें आखेआ, "चलो ठीक ऐ, तेरे केह्ड़ा बच्चा ऐ, अहीं पाली लै तू।" मां मरी गेई। हफ्ता नेईं ही होया ते मां मरी गेई। तुलसीदास ने जन्म लेदा हा। जिसलै मां मरी ते सच्चे गै ग्रां दे विच गल्लां होन लगी पेइयां कि दिक्खी लैओ, उ'ऐ गल्ल होई गेई जेह्ड़ी अस आखदे हे, सच्च होई गेई। मां पर भारू निकलेआ। जे पिता मूंह दिक्खग ते खरे पिता बी मरी जाए। तो महाराज जी, जिसलै माता मरी गेई ते पंडित जी पता लैन गे, अग्गें दिक्खेआ ते बच्चा नेईं। आखन लगा, "खरा होया बच्चा कोई लेई गेआ, ते नेईं ते बच्चे गी बी जमना च डोबी ओड़ना।" पिता आखा, तुलसीदास गी कु'न पालेआ? दासी ने। जेह्ड़े संतें दे जीवन होंदे ना, बड़े संघर्षमय जीवन होंदे। छड़ा कथा करने कन्नै इंसान संत नहीं बनी जंदा। संतें दा कुछ अनुभव, कुछ तजर्बे होंदे, उंदी मेहनत होंदी, ओह् उद्यमी बड़े होंदे। महाराज जी, तुलसीदास गी 5 साल दासी ने पालेआ। 5 सालें बाद ओह् दासी बी मरी गेई। जिसलै दासी मरी गेई ना, ते उस दासी दी सस्स ने तुलसीदास गी घरा कड्ढी ओड़ेआ। दिक्खो जीवन संतें दा, तुलसीदास दा जीवन दिक्खो, जिन्नै रामायण लिखी दी ऐ। तुलसीदास 5 सालें दा हा ते घरा कड्ढी ओड़ेआ। पूरे ग्रां च चर्चा फैली गेई कि इसी कोई बर्तन नहीं पाना, कोई रुट्टी दा ग्राह नहीं देना। जिदे दरवाजे उप्पर जंदा, ओह् दरवाजा बंद करी लैओ, कुतै जेह्ड़ा रुट्टी देग, ओह् बी मरी जाए। दिक्खो संतें दा जीवन। संतें दे पिच्छे जाना कि ओह् बने कि'यां न। उस्सा समें बेचारा लगा घर घर मंगन। 5 सालें दा बच्चा हा तुलसीदास, लोकें दे बूहे अग्गें खड़ोई खड़ोई मंगदा हा, "कोई जना मिगी रुट्टी देओ।" जिदे दरवाजे पर जंदा हा, ओह् दरवाजा बंद करी लैंदा। ते जेह्ड़ा इसी बर्तन देग, उन्न मरी जाना। पैह्ले जम्मेआ ते मां मरी गेई, फिर जिन्न पालेआ, ओह् बी मरी गेई। हून जेह्ड़ा इसी रुट्टी देग, ओह् बी मरी जाना। ते महाराज जी, एह् कलयुग दी गल्ल ऐ, एह् कलयुग दी गल्ल ऐ। मैं आवा दा हा ते पंडित जी तुलसीदास दी कथा सना दे हे कि ओह् राम कथा करदे हे ते हनुमान उंदी कथा च औंदे। सना दे हे ना साढ़े शास्त्री जी। सब तो पैह्ले शास्त्री एह् मैं बनाए, पैह्ले सब तो मेरे कोल औंदे हे। फिर इंदे बाद च राकेश बनाया कटड़े आह्ला, ओह् बी सतवाह् करदा, बड़ा शैल, बहुत सुंदर सतवाह् करदा ओह्। ऐ थुआढ़े इद्धर कीता होना उ'नें बड़ा। फिर इक साध्वी आई, हून साढ़े पंजाब दे शास्त्री जी आए दे न। ब्राह्मण दा कर्म ऐ भाई, ब्राह्मण दा कर्म ऐ पढ़ाना, वेद शास्त्र पढ़ने ते वेद शास्त्र पढ़ाना। ते चलो, मन खुश हुंदा, अज्ज सत्संग करा दे न, रब दा नां लोकें गी सना दे न। बड़ा मन खुश हुंदा। तो ब्राह्मण दा कर्म ऐ वेद पढ़ने ते वेद पढ़ाने, दान लैना ते दान देना। साढ़ा लोकें दा ग्यासन नहीं खाना, घरा बी कुसै गी रुट्टी दा ग्राह खलाना। यज्ञ करना, यज्ञ लोकें कोलों करवाना। जेह्ड़े जग करदे, उ'नेंगी राम तुप्पन नहीं जाने पौंदा, राम खुद उं'दे घर चली औंदा। नेईं ते पिछले इतिहास दिक्खी लैओ तुस, जे राजे दशरथ ने जग कीता ते राम ओह्दे घर आया कि नेईं आया? जे राजे नाभि ने जग कीता ते ओह्दे घर ऋषभदेव भगवान आए कि नेईं आए? जे राजे मरुत ने जग कीता ते ओह्दे घर भगवान आए कि नेईं आए? जिन्न जग कीता, ओह्दे भगवान जरूर औंदे। आखदे उस समें, बड़ी सुंदर कथा ऐ, तुलसीदास दर दर भटकदा हा, लोकें दे घरें मंगदा हा, कोई उसी रुट्टी दा टुकड़ा नहीं दिंदा। अज्ज तुलसीदास दे नां पर करोड़ां मेरे जे ब्राह्मण रुट्टी खा दे न। अज्ज तुलसीदास दे नां पर मेरे जे लक्खां करोड़ां ब्राह्मण फुलके खा दे न। और तुलसीदास लोकें दे घरें घरें बूहें च खड़ोंदा हा, लोक दरवाजे बंद करी लैंदे, कोई टुकड़ा नहीं दिंदा कि मंगला ऐ, जेह्ड़ा रुट्टी देग ओह् मरग। 5 साल दी उम्र विच दर दर भटकदा हा, जे कुसै ने दित्ता टुकड़ा खरा ते नेईं ते बेचारा भुक्खा सेई रौंह्दा। जिसलै लोकें बी देना बंद करी ओड़ेआ ते इक दिन गोस्वामी तुलसीदास सोचा दे कि मेरी चुनिया मां आखदी ही, जिन्न मिगी पालेआ हा, कि पुत्तर, जिसलै जरूरत बनग ते दुनिया दे दरवाजे उप्पर निं जायां, उसलै परमात्मा दी ड्योढ़ी पर जायां। लोकें अग्गें हत्थ निं फलायां, परमात्मा अग्गें हत्थ फलायां। तुलसीदास ने आखेआ, "अज्ज दे बाद च मैं दुनिया दी ड्योढ़ी उप्पर निं जांग।" रोंदा रोंदा सिद्धा शिव जी दे मंदर दी ड्योढ़ी पर बेही गेआ, शंकर भगवान दे मंदर। 7 दिन भुक्खा महाराज जी शिव जी दी ड्योढ़ी च बेही रेहा और दिखदा रेहा कोई मिगी रुट्टी दा ग्राह देग, कोई नहीं आया। शिव जी दे मंदर अग्गे बेहोश पेदा ऐ, रोई जा दा ऐ, रोई जा दा ऐ, "प्रभु, मैं इन्ना नैस आं कि मिगी कोई रुट्टी बी नहीं दिंदा।" भगवान दी ड्योढ़ी पर पेदा हा, रोआ दा हा। इन्ने चिरै गी शंकर भगवान दा कलाश कंबेआ महाराज जी। शंकर भगवान ने जिसलै कलाश उप्परा झांकी मारी ते दिक्खेआ ते ड्योढ़ी पर इक 5 साल दा बच्चा डिग्गे दा, छम छम रोआ दा। तुलसीदास, अक्खियें चों छम छम अत्थरू बगा दे। सतमां दिन हा अज्ज भुक्खे, ना पिता स्वीकार करा दा, ना रिश्तेदार स्वीकार करा दे, और ना गै कोई उसी रुट्टी दा ग्राह देआ। शंकर भगवान ने जिसलै दिक्खेआ, त्रिनेत्र खोली ते मेरी ड्योढ़ी पर शिव जी दे मंदर दे अग्गे तुलसीदास पेदा, 5 साल दा बच्चा, उस्सै मौके शंकर भगवान दे अंदर दया आई गेई। शंकर भगवान ने माता पार्वती जगदम्बा गी बुलाया। शंकर बाबा ने आखेआ, "जगदम्बा पार्वती, सुनेआ कि तू अन्नपूर्णा, सारे संसार दी मां तू, तू जग जननी ऐ, तू हर कुसै गी रुट्टी देइयै ते बाद च खन्नी ऐ।" आखन लगी, "भोले बाबा, एह् ते मेरा नां अन्नपूर्णा ऐ, वाकई मैं सारे संसार गी खलाइयै ते फिर खन्नी आं। कोई भुक्खा रेही गेआ के भोले बाबा?" शंकर भगवान ने आखेआ, "जगदम्बा, एह् ब्राह्मण दा बच्चा 5 साल दा मेरी ड्योढ़ी च 7 दिन होई गे भुक्खे रौंह्दे। हून ते ओह्दी अक्खियें चों अत्थरू बी सुक्की गे न।" आम बंदे दी ड्योढ़ी उप्पर बी कोई बंदा चली जाग ते ओह् बी उसी रुट्टी दा ग्राह दिंदा ऐ। पार्वती, 7 दिन होआ मेरी ड्योढ़ी पर बैठे दे, जे मरी गेआ ते मेरे नां गी कलंक लग्गी जाना ऐ। शंकर बाबा आखा दे, जे मरी गेआ बच्चा ते मेरे नां गी कलंक लग्गी जाना ऐ। जगदम्बा पार्वती, जल्दी जा, इस बच्चे गी रुट्टी खला, एह्दी मां बन। दिक्खो साढ़े संतें दे इतिहास, दिक्खो साढ़े महापुरुषें दे इतिहास। एह् रमायणां, भागवत कोई इ'यां थोड़े लखोई जंदे न। एह् मरियै जींदे होए दे होंदे। संत दा जीवन बड़ा संघर्षमय होंदा महाराज जी। ओह्दे गला च हार नहीं दिक्खने, ओह्दी कमाई और मेहनत दिक्खनी। आखदे उस्सै मौके पार्वती कलाश पर आई, बुड्ढी ब्राह्मणी दा रूप धारे दा, इक बुड्ढी माई बनी। अग्गे तुलसीदास शिव जी दे मंदर दी ड्योढ़ी पर पेदे, 5 साल दा बच्चा। उस बुड्ढी मां ने तुलसीदास दे सिरा पर हत्थ रखेआ, "बेटा।" जिसलै आखेआ, "बेटा," तुलसीदास उस मां दे साड़ी फड़ियै लगे रोन, उस मां दे चरण फड़ियै लगे रोन, "मां, तू मेरी मां।" बेसहारे गी सहारा चाहिदा होंदा महाराज जी। बेसहारा बच्चा बच्चा हा, दर-बदर भटकदा हा, कोई सहारा नेईं। जेह्दे बूहे पर जिसलै माता पार्वती ने आखेआ, "बेटा," उस मां दे चरण फड़ियै लगा रोन, "मां, तू मेरी मां, मां, तू कुत्थै उठी गेदी? तुगी निं पता कि तेरा बच्चा भुक्खा ऐ?" उस पार्वती गी अपनी मां समझन लगी पेआ। बच्चे न भाई, बच्चें कन्नै जेह्ड़ा लाड करग, ओह्दे बनी जंदे न ओह्। फिर मां दे अंदर दया होंदी महाराज जी, मां दी ममता होंदी। मैं सना दा हा, तुलसीदास गी पार्वती आखन लगी, मां जगदम्बा आखन लगी, "पार्वती, बेटा, तुगी भुक्ख लगी दी होनी।" आखन लगा, "मां, बड़ी भुक्ख लगी दी ऐ, पर मां, ऐसे मैं केह्ड़े पाप कीते दे न, जेह्दे कोलू टुकड़ा मंगना, ओह् दरवाजा बंद करी लैंदा। मां, मिगी कोई रुट्टी निं दिंदा।" लगा रोन, लगा रोन। पार्वती ने चरणें उप्परा चुक्केआ, उस बच्चे गी गोदी च लेआ। उसी मां दी जरूरत है, बच्चे गी। पुच्छेओ उ'नें बच्चें गी जि'नें उं'दे परा मां प्यो दा आसरा सुट्टी जंदा महाराज जी, ओह् बच्चे कि'यां पलदे न? जि'नें बच्चें परा मां दा आसरा सुट्टी जंदा, ओह् दिक्खेओ बच्चे कि'यां पला दे होंदे। ओह् इक मां गी गै पता होंदा कि मेरे बच्चे गी कपड़े दी जरूरत ऐ, मेरे बच्चे गी रुट्टी दी जरूरत ऐ, मेरे बच्चे गी टैम दा नुहालना ऐ। पर जि'नें बच्चें दी मां दा आसरा चली जंदा, ओह् बच्चे दर-बदर खज्जल होंदे। उस्सै समें माता पार्वती ने कलाश उप्परा खीर लेआंदी दी ही। खीर, जिदा कोई नहीं, ओह्दा भगवान महाराज जी। माता पार्वती ने खीर लेआंदी दी ही। तुलसीदास गी गोदी च बिठाया, खीर ओह्दे मुंहा च पा दी। कु'न? पार्वती। उम्र किन्नी? 5 साल। तुलसीदास खीर खा दा ते मां गी आखा दा, "मां, तू मेरी सच्चे दी मां, तू मिगी छोड़ियै निं ना जागी, तू मिगी छोड़ियै निं ना जागी मां, मां मिगी छोड़ियै निं जायां।" मां मिगी छोड़ियै निं जायां। आखदे तुलसीदास दे आंसू दिक्खियै मां जगदम्बा भी रोन लगी पेई। दिक्खो ममता, मां दी ममता दिक्खो। पार्वती दी अक्खियें च अत्थरू बगे। आखन लगी, "बेटा, मैं तुगी छोड़ियै निं जंदी।" ते तुलसीदास आखा दा, "मां, तू कुत्थै उठी दी ही?" उसी सच्चें दी मां समझा दा कि मेरी इ'यै मां करे। जिसलै पार्वती ने उसी खीर खलाई, सारी दिन उसी लाड प्यार कीता, तरकालां होइयां, माता पार्वती आखन लगी, "बेटा, हुन मैं अपने घर जाना ऐ।" आखन लगा, "मां, मिगी भी लेई चल।" जिस मां ने मिगी पालेआ हा ना, मैं उसी पुछदा कि मेरी मां कौन ऐ, ते ओह् आखदी ही, "तेरी मां भगवान दे घर ऐ।" तेरी मां भगवान दे घर ऐ। मां, तूं भगवान दे घर आई?" तुलसीदास आखा दा, आखन लगी, "आहो बच्चू, में भगवान दे घर आई।" "ते मां, फिर मिगी बी लेई चल भगवान दे घर।" मां दी साड़ी फड़ी लैंदा, पार्वती दी साड़ी फड़ी लैंदा, आखदा, "मिगी छोड़ेआं निं।" आखन लगी, "बच्चू, सवेरे में फिर आई जांग, में तुगी रोज रुट्टी खला करङ।" ते तुलसीदास आखन लगा, "मां, में कल्ले कि'यां रौह्ङ?" आखदे, इक दिन, दो दिन नहीं, लगातार 2 साल माता पार्वती ने तुलसीदास गी रुट्टी खलाना। माता जगदम्बा ने रुट्टी खलान आना 2 साल लगातार। ग्रां दे विच चर्चा, ओह् जेह्ड़ा सारे लोकें पर भारू ऐ, अजकल ग्रां च मंगना नहीं औंदा बेचारा। पिंडा कोलों बाहर शिव जी दे मंदर च, उसी ग्रां च बड़न नहीं दिंदे तुलसीदास गी। ते शिव मंगदा, कोई मिगी रुट्टी खलान आवे, कदूं मेरी मां औग? भुक्ख ते रोज लग्गनी ऐ महाराज जी। ग्रां च चर्चा पेई गेई कि अज्ज ओह् जेह्ड़ा भिखारी ऐ, मंगना नहीं औंदा, पैह्ले पैह्ले मंगना औंदा, हुन नहीं औंदा। ते कुछ लोक आखन लगे, "कोई बुड्ढी मां औंदी ऐ उसी रुट्टी खलान, तां नहीं औंदा ओह्।" ग्रां दे लोकें कट्ठे होए, मूर्खें दा ग्रां हा। ग्रां दे लोक कट्ठे होए सारे, आखन लगे, "पता करो कौन ऐ जनानी जेह्ड़ी इसी रुट्टी खलान औंदी ऐ, उसी मना करो।" एह् महाराज ओह् दुनिया ऐ, जेह्ड़ा खा दा उसी खान नहीं दिंदी। ते देइयै कुसै गी राजी नहीं। रुट्टी दा ग्राह कुसै गी देना नहीं, ते जेह्ड़ा देन आवा दा उसी देन नहीं देना। एह् ओह् दुनिया महाराज जी। संत तां इस दुनिया कोलू किनारा करी जंदे न, ओह् रब दे बनी जंदे न। उ'नेंगी पता ऐ कि रब कदें कुसै कन्नै धोखा नहीं करेग। उन्न अज्ज धोड़ी कुसै कन्नै धोखा नहीं कीता। ग्रां दे लोकें केह् कीता? पता करो उस बुड्ढी माई दा, कौन इस बच्चे गी रुट्टी खलान औंदी ऐ। आपूं दिंदे नहीं, ते जेह्ड़ा देन आवा दा ओह्दे रस्ते रोकदे। जिसलै पार्वती रुट्टी खलान आई, जेह्ड़ी इसी रुट्टी खलान औनी ऐ, तेरे घर कुत्थै न? तू की इसी रुट्टी खलानी ऐ? लगी पे प्रश्न उत्तर करन। ते तुसें गी केह् लग्गा जे तुस नेईं मरने जोड़े ते जेह्ड़ा देआ दा उसी देन देओ। महाराज जी प्रश्न उत्तर कर लगी पे, कुत्थै न तेरे घर, तू केह्ड़ी जगह दा औनी होनी ऐ रोज, की इसी रुट्टी खलानी होनी ऐ? इक दिन पार्वती वापस कैलाश उप्पर गई, शंकर भगवान गी आखन लगी, "भोले बाबा, हुन इस बच्चे दा कोई पक्का बंदोबस्त करो। हे भोलेनाथ, इस बच्चे दा कोई पक्का बंदोबस्त करो, कोई आसरा देओ इसी।" शिव जी ने आखेआ, "पार्वती, केह् गल्ल होई?" उन्नै आखेआ, "ग्रां दे लोक मिगी बड़ा कुछ आखदे न, मेरे रस्ते रोकी लैंदे न।" शंकर बाबा ने आखेआ, "दिक्खेआ पार्वती जमाना, दिक्खेआ संसार, भुक्खे गी देइयै राजी नहीं, ते जेह्ड़ा देआ दा उसी देन नहीं दिंदे, ओह्दी निंदेआ करदे। एह् संसार ऐ महाराज जी। आपूं सत्संग जाना नहीं, जेह्ड़ा जा दा ओह्दी निंदेआ करनी, उल्टा पाप चटदे रौंह्दे ओह्दा जीभा कन्नै। बड़ा मनुक्ख बनियै आए दा तूं। मनुक्ख ने भैड़ा बीऽ निं पाना चाहिदा। पाप छपालो निं, पाप खट्टो निं। जेह्ड़ी चीज खटगे ओ, ओह् बधदी जानी ऐ। तुस दिखदे निं, कनका दा बीऽ तुस खटदे ओ जमीना च, ते इक दाने गी 40-50 दाने लगदे न, लगदे निं? क्योंकि उसी खट्टे दा होंदा। इक दाने गी किन्ने दाने लग्गे दे होंदे? 40-50। जेह्ड़ी चीज खटदे जागे, ओह् बधनी ऐ। पाप खट्टेओ निं, पापें दा प्राश्चित करेओ। एह् पाप घसीटियै बंदे गी नरक च लेई जंदे न। तुस दिक्खेआ, जेह्ड़ा बीऽ उप्पर र'वै, ओह् पड़ी जंदा जां कां खाई ओड़दे, ते जेह्ड़ा छपाली ओड़ो, उसी इक दाने गी 100 दाना लग्गी जंदा। पुन्न छपाला करो, पापें दा प्राश्चित करा करो। एह् पंडां कुतै असेंगी डोबी निं ओड़न। बड़ा सैल महाराज आखदे हे, शास्त्री महाराज, कि बंधी है पाप की गठड़ी हमारे शीश के ऊपर। एह् पापें दी गठड़ी खोलनी ऐ असें, उल्टी भारी निं कुतै होई जाए। एह् मनुक्ख जन्म पापें दी गंढ खोलने लेई ऐ, मलके कन्नै लेने लेई निं ऐ। महाराज जी, दिक्खो जीवन तुलसीदास दा, जिन्नै रामायण तुसें दित्ती दी ऐ। पार्वती शंकर भगवान गी आखा दी, "भोले बाबा, इस बच्चे दा इंतजाम करो पक्का, क्योंकि मी कि'यां जां, मेरा रस्ता रोका दी ऐ दुनिया। 100-100 मेरे अग्गे प्रश्न उत्तर करदी फिरदी ऐ, तू कौन ऐ बुड्ढी जेह्ड़ी रोज इसी रुट्टी देन औनी ऐ?" महाराज जी, इसी कोई आसरा देओ, इसी कोई शिक्षा मिले, कोई दीक्षा मिले। बेसहारा बच्चा कुतै भड़की जा ते गलत रस्ते पर नेईं चली पवे। इसी अच्छे गुरु कन्नै मलाओ, अच्छे संत कन्नै मलाओ। ते अच्छे संत उसी को मिलते हैं जिस पर राम जी की कृपा होती है। मैं नहीं आखा दा, रामायण गै आखा दी ऐ। बिन हरि कृपा मिलु नहीं संता, मोहे बाव बरोस हनुमता। तो जिसलै पार्वती दा रस्ता भी रोकन लगी पे, फिर शंकर भगवान ने केह् कीता? उस तुलसीदास दा बंदोबस्त कि'यां कीता? शंकर भगवान राती मौके चित्रकूट विच इक महात्मा रौंह्दे हे, जिंदा नां नरहरि दास। तुलसीदास दे गुरु कौन हन? नरहरि दास। गुरु दा प्यार माता पिता दे प्यार कोलू उप्परे होंदा, अगर कोई समझे ते। गुरु ने जीना सखाए दा होंदा, गुरु ने ढंग सखाए दा होंदा। शंकर भगवान उस नरहरि दास, चित्रकूट विच इक संत रौंह्दे हे, जेह्ड़े गुरु रामानंदा संप्रदाय दे संत। राती मौके शिव जी दी उस संत कोल गे। जिसलै उस संत ने दिक्खेआ, भोले बाबा आए, महादेव मेरी कुटिया च, नरहरि दास शंकर भगवान दे चरणें डिग्गी पे, "महादेव, तुसें प्रभु मेरे घर आए, दस्सो मैं केह् सेवा करां?" शंकर बाबा ने आखेआ, "नरहरि दास, इ'यां कर, थोड़ी दूर प्रयाग दे कोल जमुना दे कंढे इक राजापुर ग्रां, उत्थे राम बोला नां दा इक दा बच्चा ऐ।" तुलसी दा नां केह् है? राम बोला। एह् तुलसीदास नां उसी गुरु ने दित्ते दा। पैह्ले उसी राम बोला, राम बोला आखदे हे, कैली? कि जिसलै ओह् जम्मेआ हा ते रोया नहीं, मुंहा बिच्चों श्री राम निकलेआ ते लोक उसी राम बोला आखदे। शंकर बाबा ने आखेआ, "जा उस ग्रां, मेरे मंदर दी ड्योढ़ी बिच बच्चा पेदा ऐ, ओह्दा कोई आसरा नहीं हो।" 2 साल पार्वती ने उसी रुट्टी दित्ती ऐ। हुन पार्वती दा रस्ता भी लोक रोका दे हे। तू जा, उस बच्चे गी कोई शिक्षा दे, दीक्षा दे, जेह्दे कन्नै दुनिया च औने आह्ले समें च इक महान संत बने। एह् जेह्ड़ी राम कथा में रोज पार्वती गी सना, उस्सा समें उड़दा चले, जिसलै राजापुर ग्रां च आए ते बेसहारा पेदा। ओह् रोआ दा, इ'यै गल्ल आखा दा कि अग्गें इक मां रुट्टी देन आंदी ही, ओह् बी छोड़ियै चली गेई। हुन मिगी कु'न रुट्टी दे? मंदर दे ड्योढ़ी च पेदा हा। इन्ने चिरे गुरु महाराज आए। गुरु महाराज ने सिरा पर हत्थ रखेआ, "बेटा।" जिसलै आखेआ ना "बेटा", तुलसीदास ने पिच्छे दिक्खेआ, अग्गें इक मां आई ही, उन्न मिगी बेटा आखेआ हा, ओह् बी अपना आंचल छड़ाइयै नट्ठी गेई। हून एह् दूसरा बंदा आया जिन्न मिगी बेटा आखेआ। तुलसीदास ध्रोई ध्रोई अपने गुरु आह्ले पासै दिक्खा दे, दिखदे दिखदे तुलसीदास ने अपने गुरु दे घोटियै चरण फड़ी ले, घोटियै पैर फड़ी ले, रोन लगी पेआ। गुरु महाराज चुक्का दे उसी, पर पैर नहीं छोड़ा दा। गुरु आखा दा, "पैर ते छोड़।" आखन लगा, "गुरुदेव, पैह्ले इक मां ही ते ओह्दे पैर छोड़े ते ओह् नट्ठी गेई। हुन में थुआड़े पैर नहीं छोड़ने, भामें तुस मिगी जो मर्जी करो, क्योंकि कुतै तुस भी नहीं नट्ठी आएओ। दो गै जने जिनें मिगी बेटा आखेआ, नहीं ते सारा संसार मेरे अल दिक्खियै थुकदा ऐ।" उन्नै आखेआ, "बेटा, कोई गल्ल नहीं।" चुक्केआ तुलसीदास गी, 5-6 साल दा बच्चा, दर बदर खज्जल होआ, बिना मां प्यो दे स्हारे दे। उसी माता दी जरूरत है, पिता दी जरूरत है, कोई नहीं बना दा। गुरु महाराज ने आखेआ, "बेटा, पैह्ले तू एह् प्रसाद खा।" पैह्ले उसी रुट्टी खलाई, रुट्टी खलाइयै ते नरहरिदास ने आखेआ, "बेटा, चल मेरे कन्नै।" आखन लगा, "गुरु जी, कहाँ?" उन्नै आखेआ, "जित्थै लेई जा, मेरा इ'यां बी कोई स्हारा नहीं।" "गुरु जी, जित्थै लेना लेई जाओ, जैसा बनाना बनाओ, मैं थुआड़ा।" अज्ज गुरु दा आसरा मिलेआ महाराज जी, अज्ज गुरु दा स्हारा मिलेआ। बस, एह् जेह्ड़ा गुरु दा स्हारा होंदा ना, इस स्हारे बंदा परमात्मा दे घर पुजदा। गुरु दे आसरे कन्नै बंदा रब दे घर पुजदा। रामायण च लिखे दा ऐ, "गुरु बिन भव निधि तरहि न कोई, जो बरजि शंकर सम होई।" श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। राम राम आखदे कदे परहेज नहीं करना। रामायण च लिखे दा, शंकर भगवान आखदे, "पार्वती, जेह्ड़ा इक बारी राम आखदा, उसी मैं तिन्न बारी प्रणाम करना।" राम नाम दी इन्नी महिमा ऐ। ते पार्वती पुछदी, "भोले बाबा, मिगी इक गल्ल दस्सो, सारे देवी देवता, कोई बैकुंठ च रौंह्दा, कोई स्वर्ग च रौंह्दा, कोई अलकापुरी च रौंह्दा, पर तुस शमशान घाट च की रौंह्दे? तुस मड़ियें च की रौंह्दे?" शंकर बाबा आखदे, "पार्वती सुन, मेरा मड़ियें च रौह्ने दा कारण।" देवी, जिस समें कोई मरदा ना, ते मी ओह्दे घर पुज्जी जन्ना। पार्वती आखन लगी, "ओह् कैली प्रभु?" शंकर बाबा आखदे, "पार्वती, इस करियै एह् लालच होंदा मिगी कि हून इस डैड बाडी गी लोकें शमशान घाट लेना ऐ, अर्थी गी 100-200 बंदा ओह्दे पिच्छे चलना ऐ, ते उ'नें सारे इ'यै आखना ऐ, 'राम नाम सत्य है, हरि नाम सत्य है, राम नाम सत्य है।' देवी, ओह् राम नाम दा कीर्तन सुनने लेई मैं उस डैड बाडी दे कन्नै-कन्नै चला दा होन्ना शमशान घाट दा, राम नाम सुनने लेई। जिसले लोक उसी फूकी ओड़दे, ते पार्वती, मैं ओह्दे ताजी चिता दी राख लैना ते अपने शरीर उप्पर मली लैना।" पार्वती आखन लगी, "ओह् कैली?" शिव आखा दे, "ओह् इस करियै पार्वती कि मी सोचना इन्ने लोकें इस लेई राम नाम आखे दा ऐ, एह्दे शरीर दी सुआह च राम नाम मिले दा ऐ, ओह् सुआह मी अपने शरीर गी मली लैना। जिसलै उस सुआह गी मलियै वापस कलाश उप्पर जान लगना, ते 33 करोड़ देवी देवता मेरे पिच्छे-पिच्छे चलदे न कि कुतै शिव जी दे शरीर दी सुआह डिग्गे ते अस मत्थे गी लाइयै अपना कल्याण करी लैचे।" पार्वती, एह् राम नाम दी महिमा, एह् हरि नाम दी महिमा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरे आजा, मेरे यार हार वाले, गलियों मेरे आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। श्री राधे हरि बोल। हरि बोल। हरि बोल। श्री राधे हरि बोल। बड़े भाव से मीठी मीठी जय हो। होई, सब लोक लाज होई, चुपचाप बैठ के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। ताली मारिए सभी लोग। हरि बोल। धर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी। दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मेरी आजा। ताली मारिए। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो जी। मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। थोड़ा यरा दिखा जा। थोड़ा यरा दिखा जा। श्री राधे, हरि बोल। दोनों हाथ उठाकर बड़ी आवाज में मीठी मीठी ताली बजाते हुए श्री राधे। हरि बोल। जय हो। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद गोपाल राधे, गोविंद गोपाल राधे। कि राम नाम दी इन्नी महिमा महाराज जी, शंकर बाबा दस्सा दे कि राम नाम दे प्रताप कन्नै स्वाहा जेह्ड़ी में अपना कल्याण करदे न देवता। इस राम नाम गी कलयुग च प्रकट कु'न कीता? गोस्वामी तुलसीदास ने, जिदी तुस कथा सुना दे, तुलसीदास ने प्रकट कीता। महाराज जी, तुलसीदास गी गुरु मिली गेआ, सतगुरु मिलेआ। गुरु महाराज ने तुलसीदास गी लेआ शिव जी दे आखने पर, "ऐसा चेला देंग तुगी मी।" शंकर बाबा ने आखेआ, "ऐसा चेला देंग कि जुगे जुगे ताड़ी जिदा नां चलदा रहो।" ठोकरां खादे बगैर बंदा कुछ बनदा नहीं महाराज जी। ठोकरां बंदे गी परमात्मा आह्ले पासे लेई जंदी ऐ। विभीषण गी लत्त बज्जी ते राम मिली। विभीषण ने लत्तां खादियां ते राम पाई लिया। ते विदुर ने गल्ल खादी ते कृष्ण पाई लिया। जां गल्लां भगवान आह्ले पासे लेई जंदियां ते जां लत्तां लेई जंदियां। तुलसीदास गी लेइयै ओह्दे गुरु महाराज अयोध्या चली गे। अयोध्या स्नान करवाया। स्नान कराइयै सरजू मैया दे कंढे ओह्दा जग्गोपवीत संस्कार कीता, जनेऊ पाया, उसी ब्राह्मण बनाया। फिर उसी गुरु दीक्षा दित्ती। रामानंदी संप्रदाय दा तिलक दित्ता, कंठी गला च पाई। उस्सा समें 12 साल लगातार तुलसीदास दे गुरु ने तुलसीदास गी रामायण पढ़ाई। 12 साल तुलसीदास ने गुरु कोलू राम रोज कथा सुननी, डेली सुननी। शिव जी ने आखे दा, "इन्ने धोड़ी इसी राम कथा सनांदे रौह्यां, इन्ने धोड़ी सनांदे रौह्यां, जिन्ने धोड़ी इसी हर इक राम कथा दा अक्खर एह्दे अंदर बस्सी जा।" एह् पढ़ियै गल्लां निं बनदियां महाराज जी। पढ़ियै ओकड़ा तजर्बा निं होंदा। तजर्बा उसलै होंदा जिसलै बंदा गुड़ी आए। उसलै 12 साल शुक्र क्षेत्र च तुलसीदास ने राम कथा अपने गुरु नरहरिदास कोलों पढ़ी। फिर गुरु महाराज आखन लगे, "चल बेटा, हुन तीर्थ यात्रा पर।" तुलसीदास ने पूरे हिंदुस्तान दी तीर्थ यात्रा की। जिसलै कांशी पुज्जे, वाराणसी गंगा दे किनारे, ते आखदे, कांशी गंगा स्नान करवाया। उत्थे तुलसीदास दे गुरु महाराज दे इक मित्र हन, बड़े विद्वान, जिनें विद्यापीठ खोली दी ही ते ब्राह्मणें दे बच्चें गी पढ़ांदे। ओह्दा नां हा शेष सनातन जी। ओह् तुलसीदास गुरु दे मित्र हन। तुलसीदास गी लेइयै नरहरिदास अपने मित्र कोल गे। बच्चे होर बी बड़े पढ़दे हे, पर तुलसीदास दा पढ़ना कुछ विलक्षण हा महाराज जी। गुरु गी बी अच्छे चेले दी जरूरत होंदी ऐ। गुरु बी अच्छे शिष्य गी तुपदा ऐ। अगर उसी अच्छा कोई शिष्य लब्भी जाए ते फिर ओह् सब कुछ अपना उसी देई ओड़दा। गुरु कोल दो किस्म दी धन होंदा, इक ज्ञान, ज्ञान रूपी धन, इक होंदी जायदाद। जायदाद ते कोई भी सांभी सकदा ऐ, पर ज्ञान रूपी धन गुरु महाराज दा ओह् चेला सांभी सकदा ऐ जेह्ड़ा चेला काबल हो। ओह् तुलसीदास। जिसलै दौनें गुरुएं दा सत्संग होना शामी, ते तुलसीदास ने कोल बेहियै बड़ा शैल सुनना कि दो संत आपूं बिच्च सत्संग करा दे न। तुलसीदास ने कन्नै सेवा करनी, कन्नै सत्संग सुनना, ते बाकी जिन्ने शिष्य हे सारे सुत्ते दे होंदे। ओह् बड़ा ध्रोइयै सत्संग सुनदा हा, और जिन्ना कोई शैल सत्संग सुनदा ना, इन्ना गै शैल कथा ओह् लोकें गी सनांदा ऐ। एह् चेता रखना, जिन्ना बधिया श्रोता होग, इन्ना बधिया ओह् वक्ता होग। तो महाराज जी, इक दिन शेष सनातन जी तुलसीदास दे गुरु नरहरिदास गी आखन लगे, "मित्र, एह् चेला तू मिगी देई जा, एह् चेला जेह्ड़ा ना मिगी देई जा, इ'यै ले चेले दी मिगी जरूरत ऐ।" तो गुरु नरहरिदास ने अपना चेला तुलसीदास अपने मित्र कांसी शेष सनातन जी गी देई ओड़ेआ। आखदे, हर जगह गंगा दा जल लोक घर लेआंदे, पर कांसी आह्ली गंगा दा जल कदें घर नहीं लेआंना, बड़ा बड्डा पाप लगदा। हरिद्वार दा जल लेई आनो, प्रयाग दा लेई आनो, लेकिन कांसी दा जल कदें घर नहीं लेआना। ओह्दे च साढ़े शास्त्र आखदे कि पाप लगदा। कुसै ने पुच्छेआ, "पाप कैह्दा लगदा गंगा जल घर लेआने कन्नै?" ते गुरु महाराज ने आखेआ, साढ़े शास्त्र भरोचे दे न, जेह्ड़ा कांसी मरदा उसी मुक्ति मिलदी। ते जिसलै तुस कांसी दा गंगा जल बोतल च भरगे, ओह्दे बिच छोटे-छोटे जीव जंतु होने। जल च बी होंदे निक्के-निक्के जीव जंतु। ओह् कांसी मरने हे ते उ'नेंगी मुक्ति मिलनी ही, पर तुसें घर लेई आंदा, पाप निं करी ओड़ेआ? तां कांसी दा जल लोक घर निं लेआंदे। क्यों? 100 बारी सारे तीर्थ करो ना, ते बंदे गी कांसी रौह्ने दा मौका मिलदा ऐ। कांसी कोई इ'यां थोड़े बंदा रेही सकदा, बड़े पुन्न कन्नै उसी कांसी प्राप्त होंदी ऐ। तो तुलसीदास गी कांसी मिली गेई गुरु सेवा कन्नै। सेठ सनातन जी आखन लगे, "चेला मिगी देई आओ।" नरहरिदास ने तुलसीदास गी अपने मित्र गी देई ओड़ेआ। आपूं चित्रकूट आइयै अपनी कुटिया च 15 साल लगातार तुलसीदास गी गुरु ने वेद पढ़ाए। तुलसीदास किन्ना विद्वान, 15 साल जेह्ड़े गुरु महाराज मिले सेठ सनातन जी, उ'नें तुलसीदास गी वेद पढ़ाए। जिसलै वेद पढ़ाए ते ओह् मरी गे। जिसलै संत मरी गे, तुलसीदास ने उस संत दी क्रिया कर्म कीता। फिर सोचेआ, चलो गुरु महाराज दे दर्शन करने आं। गुरु दे दर्शनें दी बड़ी लालसा हा। गुरु दर्शन सब तों बड्डा तीर्थ होंदा महाराज जी, शिष्य वास्ते। शिष्य वास्ते गुरु दर्शन सब तों बड्डा तीर्थ। आखदे उस्सै समें जिसलै तुलसीदास 15 साल पढ़ाई पढ़ियै कांसी जिसलै अपने गुरु कोल आवा दे हे चित्रकूट, जिसलै प्रयाग पुज्जे ते कुछ संत मिले, आखन लगे, "तुलसीदास कुत्थै जा दा?" आखन लगा, "गुरु दे दर्शन करने ना, बड़ा चिर होया, 15 साल होया गुरु दे दर्शन कीते दे।" गुरु दी याद विच तुलसीदास रोई पे। जिन्न सहारा दित्ता हा, जिन्न तुलसीदास जी दा सब कुछ बनेआ हा, ओह्दी तुलसीदास गी याद आई कि मेरा गुरु गै सब कुछ है। गुरु दा प्यार बड़ा बधिया प्यार होंदा महाराज। जिसलै तुलसीदास ने आखेआ कि गुरु महाराज दे दर्शन करन जा दा चित्रकूट, संतें आखेआ, "कोई लोड़ नहीं है जाने दी।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "परसों तेरा गुरु जेह्ड़ा शरीर छोड़ी गेआ।" महाराज जी, जिसलै पता लग्गा तुलसीदास गी कि मेरा एह् बी गुरु शरीर छोड़ी गेआ, जिन्न पढ़ाया ओह् बी छोड़ी गेआ, तुलसीदास चुप होई गेआ, मौन होई गेआ। इ'यां होया जि'यां सब कुछ मेरा खुची गेआ। गुरु ने गै मिगी सहारा दित्ता, गुरु ने गै मिगी इंसान बनाया, गुरु ने गै मिगी सब कुछ दित्ता। ओह् मेरा गुरु मेरा साथ छोड़ियै चली गेआ। तुलसीदास उस प्रयाग दी धरती पर चुप होई गे। इन्ना वियोग होया गुरु दा, इन्ना वियोग होया कि उस गंगा जमुना दे कंढे रोन लगी पे कि हुन में कुत्थै जां, ना मेरे माता पिता, इक गुरु दा आसरा हा, ओह् बी चली गेआ, में कुत्थै जां? तुलसीदास गी कोई रस्ता नहीं लब्भे कि में जां कुत्थै। मां प्यो होंदे ते उत्थै जंदा, ओह् बी नहीं है। गुरु भी चली गया। बस तुलसीदास प्रयाग पेदे रौंह्दे, बोलना बंद करी। इन्नी दर्द होई कलेजे च गुरु दे वियोग। कुछ दिन बाद सोच आई कि हुन गुरु भी नहीं रेहा, हुन घर जन्ना, उस ग्रां च जन्ना, उस जन्म भूमि च जन्ना, जित्थै मेरी जन्म भूमि है। कोई ते होना। तुलसीदास प्रयाग दा चले ते अपने ग्रां च आए, जन्म भूमि च आए। उसलै ओह् तुलसीदास संत बनी चुके दे, ब्रह्मचारी ही। जिसलै ग्रां दे बिच आए ना, ते पूरा ग्रां कट्ठा होई गेआ। पूरा ग्रां कट्ठा, उ'ऐ ग्रां जेह्ड़ा तुलसीदास गी रुट्टी नहीं ही दिंदा, उ'ऐ ग्रां जि'नें तुलसीदास गी कड्ढी ओड़ेआ हा, अज्ज उ'ऐ ग्रां पूरा कट्ठा होई गेआ तुलसीदास दे दर्शन करने वास्तै। समें दा चक्कर ऐ महाराज जी। सारे ग्रां दे लोक कट्ठे होइयै, तुलसीदास पुच्छा दा, "मेरे पिता जी कुत्थे न?" ते ग्रां दे लोकें आखेआ, "थुआड़े पिता पूरे होई गे हे थुआड़े इक म्हीने बाद।" उन्नै आखेआ, "ओह् कि'यां?" उन्नै आखेआ, "थुआड़ा पिता जिसलै तुसेंगी कड्ढी बैठा पिंडा, ते फिर इक संत आया ग्रां च।" ओह् संत कौन आया हा? शिवजी महाराज संत बनियै आए। उन्न तुलसीदास दे पिता गी श्राप दित्ता, आत्मा राम दुमे गी। तुलसीदास दे पिता गी उस संत ने श्राप दित्ता कि तू ग्रां दा मुखिया होइयै, इक पढ़े लिखे दा ब्राह्मण होइयै, मूर्खें आह्ला कम्म तू कीता कि अपने बच्चे दी तू सुध-बुध गै नहीं लेई, बच्चे गी तू घरा कड्ढी ओड़ेआ। ओह् बच्चा औने आह्ले समें च इक महान संत होना ऐ, उसी तू घरा कड्ढी ओड़ेआ, जा तुगी में श्राप दिन्ना कि तेरे शरीर गी कोढ़ पेई जाए। ते महाराज जी, थुआड़ा पिता कोढ़ पेइयै मरेआ। ते महाराज जी, जदुआं दे तुस इस ग्रां गी छोड़ियै गेदे ओ, ऐसा ग्रां गी पाप लग्गे दा, ऐसा ग्रां गी पाप लग्गे दा कि इस ग्रां बिच जेह्ड़ा बी बच्चा जन्म लैंदा, कोई अन्ना, कोई लंगड़ा, कोई लूला, सब बेकार संतान पैदा होआ दी ऐ, जदुआं दे तुस इस नगर गी छोड़ियै गेदे ओ। महाराज जी, ग्रां सांभो अपना, सानू सहारा देओ, सानू राम कथा सनाओ। एह् जेह्ड़ा पाप सानू लग्गे दा, इस पाप कोलू साढ़ा प्रायश्चित कराओ। तुलसीदास गी दया आई। तुलसीदास ने सोचेआ, सहारा ते हुन कोई रेह्दा नहीं। अपने पिता दी करनी कीती, माता दी करनी कीती जमना विच। फिर तुलसीदास ने ग्रां दे लोकें गी राम कथा सनाना शुरू करी ओड़ी, जेह्ड़ी गुरु कोलू पढ़ी दी, जेह्ड़ी 12 साल गुरु कोलू राम कथा पढ़ी दी। राम कथा, राम कथा महाराज जी, राम कथा जेह्ड़ी ना बंदे गी विश्राम दिंदी ऐ। राम कथा बंदे गी जीना सखांदी ऐ। ते राम ते संत उस खानदान च औंदे न जेह्ड़े खानदानी लोक होन। संत ते राम बड़े पुन्न कन्नै जन्म लैंदे न। जिन गौ सेवा कीती दी होवे, जिन साधु सेवा कीती दी होवे, उस घर संत ते भगवान औंदे न। नंद बाबा ने गौ सेवा कीती दी ते भगवान आया। राजे दशरथ ने संत सेवा कीती दी ही, ब्राह्मण सेवा कीती दी ही ते राम आया। ते राजे दलीप ने गौ सेवा कीती दी ही ते ओह्दे घर रघु जैसा संत पुत्तर होया, जिदा अज्ज धोड़ी नां चला दा। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर बचन ना जाए। महाराज जी, राजे दलीप दे घर रघु जम्मेआ ते सूरज वंश खत्म होई गेआ ते रघु दा नां चलन लगी पेआ। रघु कौन हा? जिस करियै राम गी राघव आखदे, रघुनंदन आखदे। रघु राम जी दा पड़दादा। और राजा रघु इक ऐसा राजा हा कि जिन्न इक बार भी चक्रवर्ती राजा हा, सारे राजें कोलू कर लेआ। चक्रवर्ती राजा होंदा जिदे अंडर च हजारां राजे होन, सारे राजे कोलू कर लेइयै, टैक्स लेइयै, ते राजे रघु ने सब कुछ ब्राह्मणें गी दान करी ओड़ेआ, सब कुछ, रसोई दे भांडे भी दान करी ओड़े। तां राम आए दा इ'यै लेदे घर। राम उसलै औंदे जिसलै बैक हिस्ट्री अच्छी होवे। कंजरें दे घर कौन आवा दा? ओह् ते मंगने आह्ला बी निं औंदा कंजरें दे। दिक्खो, राजा रघु कैसा राजा हा, सब कुछ ब्राह्मणें गी दान करी ओड़ेआ, रसोई दे भांडे बी दान करी ओड़े। आखदे इक दिन राजा रघु ठीकरे च रुट्टी खा दा। मिट्टी दा भांडा, जेह्ड़ा भज्जे दा भांडा होंदा ना, ठीकरा, ओह्दे बिच रुट्टी खा दा। ऐ चक्रवर्ती राजा, ओह्दे बिच रुट्टी खा दा हा। उद्धरा इक ब्राह्मण आई, सुनने आह्ली कथा महाराज जी। ब्राह्मण आई गेआ अग्गें, राजा ठीकरे च रुट्टी खा दा। ऐ चक्रवर्ती राजा। ब्राह्मण ने दिक्खेआ कि मी सुनेआ हा कि राजे रघु जैसा दानी इस संसार च कोई निं ऐ, पर एह्दे कोलू मी केह् मंगां जेह्ड़ा ठीकरे च रुट्टी खा दा, एह् मिगी केह् देग? तो ब्राह्मण वापस होई। ते जेह्ड़ा आपूं ठीकरे च रुट्टी खा दा, ओह् मिगी केह् देग? ब्राह्मण वापस होई गेआ। और जिस घरा साधु ब्राह्मण भुक्खा उठी आए, उस परिवार दे पुन्न खत्म होई जंदे महाराज। ओह् पुन्न लेई जंदे सारे टब्बरा दे। जिसलै राजे रघु गी पता लग्गा कोई ब्राह्मण चली गेआ बगैर मंगे, राजा रघु उस ब्राह्मण दे पिच्छे दौड़ेआ। रस्ते विच उस ब्राह्मण बालक गी फड़ेआ, आखन लगा, "हे ब्राह्मण देवता, मेरे घरा भुक्खे निं जाओ, एह् राजा रघु ऐ। इस घरा ब्राह्मण इ'यां चली गेआ ते महाराज जी मेरे पुन्न खत्म होई जाने, मेरे कीते दे यज्ञ दा फल खत्म होई जाना। दस्सो केह् आज्ञा ऐ?" ओह् ब्राह्मण बालक बोलेआ, "राजा, मी गुरु कोलू विद्या पढ़ी ही ते गुरु ने मिगी 14 विद्या पढ़ाइयां। ते जिसलै मी 14 विद्या पढ़ियां ते गुरु महाराज गी मी आखेआ, 'महाराज, मी हून तुसेंगी दक्षिणा देनी ऐ, गुरु दक्षिणा, क्योंकि जिन्ने धोड़ी गुरु दक्षिणा नहीं दित्ती जाए, फल जेह्ड़ा ओह् शिष्य कोल नहीं औंदा।'" सुनेओ कथा थोड़ी जेही। ते गुरु महाराज ने आखेआ, "बेटा, मी ब्राह्मण आं, ब्राह्मण दा कर्म आ पढ़ाना। ब्राह्मण कोई दक्षिणा लेई थोड़े पढ़ांदे, मेरा कर्म ऐ पढ़ाना।" उन्नै आखेआ, "गुरु जी, थुआड़ा धर्म ऐ पढ़ाना, ते शिष्य दा धर्म ऐ गुरु दी दक्षिणा देना। दस्सो, मी केह् दक्षिणा देआं?" बार बार जिसलै शिष्य ने गुरु गी आखेआ ते गुरु कोलू खोई गेआ, "जा बेटा, जे तू गुरु दक्षिणा देनी ऐ ते 14 विद्या तू मेरे कोलू पढ़ियां न, 14 करोड़ सुन्ने दी मोहर मिगी दक्षिणा च लेआई दे। 14 करोड़ सुन्ने दी मोहर।" मी सना दा राम कि'यां आए दा ओह्दे घर सूरज वंश च। ओह् ब्राह्मण ने सोचेआ, "14 करोड़ मी सुन्ने दी मोहर कुत्थूं लैं?" ते कुसै ने सलाह दित्ती, "राजे रघु कोल चली जा। ओह् ब्राह्मणें गी खाली निं घरा जान दिंदा, प्राण जाए पर वचन ना जाए।" ते आखा, "महाराज, मी इस करियै थुआड़े घर आया हा कि मिगी 14 करोड़ सुन्ने दी मोहर चाहिदी ऐ, पर तुस अग्गें ठीकरे च रुट्टी खा दे ओ, तुस कुत्थूं देगे ओ? मी सुनेआ कि तुसें कल गै सब कुछ दान करी ओड़ेआ ब्राह्मणें गी।" राजे रघु ने दिक्खो केह् आखेआ। राजे रघु ने आखेआ, "महाराज, एह् सूरजवंशी राजा ऐ, तुस इक रात दा समां देओ, इक रात मेरी जगशाला च रुको, सवेरे मी थुआड़ी दक्षिणा दा बंदोबस्त करङ।" उन्नै आखेआ, "कुत्थूं करगा?" उन्नै आखेआ, "मी जित्थूं मर्जी करां, तुस इक रात दा समां देओ।" ब्राह्मण गी जगशाला च रखेआ, आपूं राजे रघु ने रथ सजाया, धनुष बाण लेआ ते कुबेर उप्पर चढ़ाई करी ओड़ी महाराज। कुबेर खजाना मंत्री, कुबेर गी जाई ललकारेआ, "भई जा मेरे कन्नै युद्ध कर ते जा मिगी ब्राह्मण दी दक्षिणा जोड़ा पैसा दे।" महाराज जी, जिसलै कुबेर ने दिक्खेआ कि राजा रघु मिगी ललकारा दा ऐ, ते कुबेर राजा रघु कोलू डरदे 14 करोड़ सुन्ने दी मोहर नी, रातों रात राजे रघु दा खजाना भरी ओड़ेआ, बरखा करी ओड़ी सुन्ने दी मोहरें दी। अजे राजा लड़न जा दा हा, इस मंत्री गे, आखन लगे, "राजा, खजाना भरोई गेदा ऐ, वापस आई जाओ।" जिसलै राजा रघु वापस आया, उस ब्राह्मण गी आखा दा, "ब्राह्मण देवता, एह् सारा खजाना चुक्को ते लेई आओ।" ब्राह्मण आखन लगा, "राजा, मिगी 14 करोड़ सुन्ने दी मोहर चाहिदी, बद्ध निं चाहिदी, एह् ते बड़ा ज्यादा ऐ।" ते उन्नै आखेआ, "सारी बरखा तेरे लेई होई ऐ, मी 1 रपेआ बी निं रक्खना।" महाराज जी, कि'यै ले लोक, "मी इक बी निं रक्खना, एह् सब बरखा तेरे लेई होई ऐ, एह् सारा तूं गै लेना।" ते ब्राह्मण आखा दा, जे ब्राह्मण लालची गिज्झी जाए ते भट्ठा बेही जंदा। लालच दी कीड़ी इक ऐसी कीड़ी होंदी जिदी दंदें गी लग्गी जंदी। उन्नै आखेआ, "जे मी मता लेना ते मी लोभी होई जाना, मी 14 करोड़ लेनी।" ते राजा आखा दा, "मी 1 रपेआ बी निं रक्खना।" दोए इक्को ले हे, ब्राह्मण लालची निं ही ते राजा दानी बड़ा हा। आखदे ब्राह्मण 14 करोड़ लेई गेआ, राजे रघु ने बाकी धन सब जेह्ड़ा ऐ ओह् गरीबें, दुखियें, बेसहारें गी बंडी ओड़ेआ, 1 रपेआ निं रक्खेआ। ते अस तुप्पने आं भगवान गी, तुप्पने आं भगवान गी, ते जो कुछ बचे ओह् हड़प करी ओड़ने आं। पुन्न करदे करदे पाप करी ओड़ने आं। धर्म बड़ा सूक्ष्म ऐ महाराज जी। केईं बारी अस करा दे पुन्न होन्ने आं, होआ दा पाप होंदा। इ'यां दिक्खने गी लब्भा दा होंदा पुन्न होआ दा, पर होआ दा पाप। ओह् कि'यां? जि'यां राजा नृग ने रोज हजारां गवां दान करदा हा ब्राह्मणें गी ते गिरगट बनेआ। पुन्न करदे करदे पाप होई। धर्म बड़ा सूक्ष्म ऐ महाराज जी। धर्म उप्पर चलने लेई अपनी आत्मा दी सलाह लैनी पौंदी। अपनी आत्मा गी गुरु मन्नने पौंदा, फिर धर्म उप्पर बंदा चली सकदा ऐ। नेईं ते धर्म उप्पर चलदे चलदे उल्टा बंदा पाप दे रस्ते पर चलना शुरू होई जंदा। पर अस ते अपना आप कल्याण करने लेई आए दे आं, अस डुब्बने लेई थोड़े आए दे आं। महाराज जी सुनेओ, राजा रघु कैसा राजा हा। राजे रघु ने रावण गी मारेआ। रावण गी मारने आह्ला कौन ऐ? राजा रघु। तुसें सोचना राम ने मारेआ होना, नेईं, राजे रघु ने मारेआ। राम दे पड़दादे ने। आखदे रावण ने इक बारी सारे राजे जित्ती ले। ते रावण जिसलै सारें गी जित्तियै, दिग्विजय करियै घर आया ते मंदोदरी गी आखन लगा, घर आह्ली गी, "मंदोदरी, तिन्ने लोकें च कोई राजा नहीं रेहा जिसी भी नहीं जित्ती लेआ।" टैम ते नहीं होई गेआ थोड़ा? बड़ा मजा आवा दा महाराज, आनंद ऐ। टैम दी नहीं सोचो। तो मैं सना रहा हा, राजा रघु मंदोदरी गी आखा दा, "मंदोदरी, मैं सारी दुनिया दे राजे जित्ती ले।" मंदोदरी आखन लगी, "महाराज जी, मी नहीं मनदी, मी नहीं मनदी कि तुस सारे राजे जित्ती ले।" आखन लगा, "केह् गल्ल?" रावण इन्ना पापी ही, मंदोदरी गी इ'यां सामने खलारदा हा रोज, ते धन समान लैंदा हा ते मंदोदरी दे कुंडलें दे बिच्चों तीर चलांदा हा, कन्ना दे कुंडल जेह्ड़े। जे माड़ी जेही मुंडी इ'यां होई जा ते सिर कटोई। मंदोदरी दुखी होई गेई रावण कोल, मूर्खा दे पल्ले पेई दी ही। बड़ी दुखी होई गेई मंदोदरी, सोचन लगी, "कुसा दिन मेरा सिर कट्टी ओड़ना इन्नै पापिया ने।" इक दिन मंदोदरी आखन लगी रावण गी, "महाराज जी, उस दिन भी तुसें गी मन्नग कि जिस दिन अयोध्या दे राजे रघु गी तुस जित्ती आगे।" आखन लगा, "हैं?" उन्नै आखेआ, "इस मौके पूरे संसार विच राजे रघु दी तूतड़ी बज्जा दी ऐ।" रावण आखा दा, "मैं सोचा दा मेरी बज्जा दी।" उन्नै आखेआ, "नहीं, अयोध्या आ जाओ।" उसी जित्तियै ते फिर आओ मेरे कोल।" रावण महाराज दूए दिन रथ सजाया, 20 सिर ते 10 सिर, 20 बाह्मां। इ'यै लेह् बंदे कोलू वैसे गै डर लगदा, जेह्दे 20 सिर, 10 सिर होन ते 20 बाह्मां होन। जिसलै रावण अयोध्या आया ना, राजे रघु कन्नै लड़न, ते अग्गें राजा रघु सरजू दे विच संध्या करा दा। संध्या होंदी पूजा। रामायण दे विच लिखे दा, जिसलै राजा दशरथ मरी गे ना, ते भरत मुंडी ख'ल्ल करियै सोचा दा हा, "ते मेरा पिता मरी गे।" ते गुरु वशिष्ठ आए, आखन लगे, "भरत, केह् सोचा दा?" आखन लगा, "महाराज, मेरा पिता मरी गेआ।" उन्नै आखेआ, "तेरा पिता सोचने जोगे निं ऐ। जेह्दे घर राम पुत्तर बनियै आए दा, ओह् सोचने जोगे ऐ?" ते भरत पुछदा, "गुरु जी, सोचने जोगे कु'न ऐ?" गुरु वशिष्ठ ने उ'नें रामायण च लिखे दा, एह् पढ़ा करो, इ'यै लेइयां गल्लां रामायण दे विच। एह् पढ़ने आह्लियां गल्लां होंदियां। गुरु वशिष्ठ दा ते भरत दा संवाद पढ़ना। गुरु वशिष्ठ ने आखेआ, "भरत, ओह् ब्राह्मण सोचने जोगे ऐ जेह्ड़ा संध्या नेईं करदा, ओह् केह्ड़े नरका गी जाग।" दिक्खो, सोचने जोगे केह्ड़े लोक न। तेरा पिता सोचने जोगे निं ऐ, सोचने जोगे भरत ओह् ब्राह्मण ऐ जेह्ड़ा त्रिकाल संध्या नेईं करदा। त्रिकाल छोड़ो, जेह्ड़ा इक टाइम दी बी नेईं करदा, ओह् केह्ड़े नरका गी जाग। सोचने जोगे भरत ओह् क्षत्री ऐ जेह्ड़ा गौ ब्राह्मण दी सेवा निं करदा। सोचने जोगे भरत ओह् वैश्य वर्ण ऐ, ओह् बपारी ऐ जेह्ड़ा बपार करियै उस पैसे चों सत्कर्म नेईं करदा, ओह् केह्ड़े नरका गी जाग। सोचने जोगे ओह् घ्रिस्त ऐ जिस घ्रिस्त विच साधु ब्राह्मण दी जूठ निं खिल्लरदी, जिस घरा विच होम निं होंदा, जिस घरा च श्राद्ध निं होंदे, ओह् घ्रिस्त सोचने जोगी ऐ कि ओह् घ्रिस्त गी ते केह्ड़ा नरक प्राप्त होग। महाराज जी, जिनें घरें च साधु ब्राह्मणें दी जूठ निं खिल्लरे, जिनें घरें विच होम नेईं होन, श्राद्ध नेईं होन, उनें लोकें गी पितर दोश लग्गी जंदा। पितर दोश। लोक आखदे ना, कलयुग च साढ़े देवता आई गेआ, कोई देवता निं आवा दा ऐ। देवता लक्खें चों इक बंदे दे घर औंदा ऐ, और जिसदे घर देवता औंदा, ओह्दी बल्ले बल्ले होई जंदी ऐ इक म्हीने दे अंदर अंदर। इक म्हीने च ओह्दी जै जैकार होई जंदी जित्थै देवता औंदा। देवता घट्ट आवा दे, पितर आवा दे थुआड़े, जेह्ड़े अवगति मरा दे, जिंदियां करनियां निं होआ दियां, उ'ऐ देवता बनियै थुआड़े घरें आवा दे, भूत पूजा होआ दी। भगवान ने लिखे दा ऐ कि जो भूतों प्रेतों की पूजा करेंगे, वो भूत प्रेत मर जाएंगे। देवता जिस घरा च औंदा ना, उस घरा दा होलिया बदली जंदा महाराज। औंदे गै देवता बैजा बैजा होई जंदी घरा दी। पर देवता निं आवा दे, भूत आवा दे, भूत आवा दे, भूतें दी पूजा होआ दी। नेईं ते अड़ेआ, मेरी इक गल्ल सुनो, जे देवता मनाए दे घरा च सुख नेईं, शांति नेईं, घर फिर डामाडोल ऐ, ते फिर तुसें गै सोचना चाहिदा कि देवता होई सकदा ऐ, एह् भूत ऐ। में बी बड़े लोकें दे घरें जन्ना, सत्संग करन, पंजाब सिद्धा, मकेरिये सिद्धा जन्ना। लोक आखदे, "मी जिसलै दिक्खना एह् जगह," महां, "कैह्दी जगह ऐ?" देवता, में आखना, "है राम, तुसें राम हैनी।" भुक्ख पेई दी, बेबरकती पेई दी, कलह पेई दी, लड़ाई पेई दी, ते में आखेआ, "देवते कुत्थों होई सकदे?" में सना दा हा, जिनें घरें च होम नेईं होन, जिनें घरें बिच श्राद्ध नेईं होन, उ'नें लोकें गी पितर दोश लग्गी जंदा। और पितर दोश दियां नशानियां केह् न, सुनी लैओ। तुसें चैक होई जाग थर्मामीटर लाइयै, भी अस पितर दोश दे शिकार ते निं ऐ। जिनें घरें गी पितर दोश लग्गे दा होंदा, उ'नें घरें च कला कलेश निं मुकदी। जनानी बंदे दी निं बनदी, प्यो पुत्तरा दी निं बनदी, सस्स नूंहा दी निं बनदी, भ्राएं भ्राएं दी निं बनदी। एह् पितर दोश दियां नशानियां न। जिनें घरें गी पितर दोश लग्गे दा होंदा, उ'नें घरें बिच जिन्नी मर्जी कमाई होवे, बेबरकती पेई दी र'वै। जिनें घरें गी पितर दोश लग्गे दा होंदा, उ'नें घरें दे बच्चे मां प्यो दे आखेआ निं लगदे। जिनें घरें गी पितर दोश लग्गे दा होंदा, बपार, कारोबार, दुकान यकदम ठप्प। हून तुसें चैक करी लैओ कि सानू ते निं लग्गी गेदा। मैं शास्त्र दियां गल्लां करा दा, एह् शास्त्र च लिखे दा, क्योंकि मेरे कोल 18 पुराण ने, मैं 18 पुराणें दा अध्ययन करना होन्ना, मेरे कोल प्रूफ ऐ। होम नेईं करगे ओ, पितर दोश लग्गी जाग, श्राद्ध नेईं करगे ओ, पितर दोश लग्गी जाग, साधु ब्राह्मणा दी जूठ नेईं खिल्लरगे ओ, पितर दोश लग्गी जाग। एह् नशानी ऐ ना महाराज। अच्छा, जिनें लोकें गी पितर दोश होंदा, बमारी उस घरा च पक्का डेरा लाई लैग, पक्का डेरा। इक ठीक होया ते दूआ पेदा, एह् पितर दोश। मैं सना दा हा कि जिस समें राजा रघु रावण लड़न आया राजे रघु कन्नै, मी दस्सेआ कि राजे रघु ने रावण गी कि'यां मारेआ। जिसलै राजा रावण मंदोदरी दे आखने पर अयोध्या आया युद्ध करने रघु कन्नै, अग्गें रघु संध्या करा दा। मैं संध्या दी गल्ल करा दा हा। सोचने जोगे ओह् स्त्री ऐ जेह्ड़ी पति कन्नै कपट करदी। एह् गुरु वशिष्ठ ने आखे दा। सोचने जोगे ओह् मनुक्ख ऐ। एह् रमायण च पढ़ा करो एह् गल्लां, एह् रमायण दियां गल्लां सना दा मैं, पढ़ेओ कुतै इ'नें गल्लें गी। सोचने जोगे ओह् मनुक्ख ऐ जिसी मंदर दा प्रधान बनने दा मौका मिलदा ऐ, कुसा धर्मशाला दा प्रधान बनने दा मौका मिलदा ऐ, कुसा कमेटी दा प्रधान बनने दा मौका मिलदा ऐ, ते लोक उसी उगराही दिंदे न मंदर लेई, गौशाला लेई, धर्मशाला लेई। उस उगराही गी अगर ओह् अपने पैसे च मलांदा ते सोचने जोगे बर्त ओह् मनुक्ख ऐ कि ओह् अवश्य प्रेत योनि जा। उसी प्रेत योनि कोल कोई रोकी नहीं सकदा। सावधान होई जाएओ। जे कुतै मंदर दे प्रधान बनी ओ ते जेह्ड़े लोक मंदर लेई पैसा दिंदे न, ओह् बोझा बक्खरा रक्खन। दो बोझे होंदे, त्रै लाई लैओ। नहीं, बस गुरु वशिष्ठ रमायण पढ़ लैओ, घर थुआढ़े पेई दी होनी। कुतै जेह्ड़ा तुसें धर्मशाला लेई, मंदर लेई, गौशाला लेई पैसा दिंदा, ओह् बोझा बक्खरा रक्खना। ओह् पैसे अगर थुआढ़े पैसे च मिली गे ते प्रेत बनने गी त्यार होई जाएओ, फिर थुआढ़ी बी जगह घर बनाने पौनी। प्रेत बनने गी त्यार होई जाएओ। एह् गुरु वशिष्ठ आखा दा ऐ। डरो महाराज जी, एह् ते 4 दिन दी जिंदगी ऐ, डरो अग्गूं लेई के अग्गें कुतै फाह् च निं पेई जाचै। एह् रमायण दियां गल्लां सना दा मैं, एह् रमायण दियां गल्लां न जेह्ड़ियां तुसें सना दा। एह् पढ़ी लैओ, जित्थै बर्त दा ते गुरु वशिष्ठ दा संवाद चला दा, एह् गल्लां जेह्ड़ियां मैं तुसें सना दा। सोचने जोगे ओह् ब्राह्मण जेह्ड़ा संध्या नहीं करदा। संध्या जानदे हो नी? पूजा। एह् रहमा साहब, एह् रहमे साहब आह्ला म्हीना। बोल इक बारी। जय श्री राम। तो मैं सना दा हा, एह् कथा अज्ज गै जां? अच्छा, एह् साढ़े जीता होर, बेचारे बड़ा अच्छा कीर्तन करदे न, जगराते करदे न, बड़ा मान सम्मान करदे न, इज्जत करदे न। तो इ'नें फोन कीता ते चलो, औना कल बी ऐ हे ते कल मिगी कुतै होर कम्म पेई गेआ, होर कुतै सत्संग हा, संतें बुलाए दा हा। ते एह् बड़ा अच्छा मुड़ा बेचारा, बड़ा मान सम्मान करदा ऐ। एह्दी वाणी गै ऐसी ऐ कि ना निं होंदी इसी। बड़े बारी इन्न आखदे ना, एह् वाणी दा जेह्ड़ा शस्त्र ऐ ना, इत्थूं बंदा कुसा गी बस च करी सकदा ऐ, हर कुसा गी। इ'यै वाणी, इ'यै वाणी होंदी ऐ महाराज, जेह्ड़ी लड़ाई लुआई ओड़दी, जिन्न महाभारत करवाई ओड़ेआ। इ'यै वाणी ऐ जिन्न महाराज गीता मूंहा च भगवान दे खुआई ओड़ी। इस्सा वाणी ने महाभारत कराया, इस्सा वाणी ने गीता बुलाई ओड़ी भगवान कोल। मिसाल दे तौर उप्पर बंदा बाहरा आया ते जनानी खौं खौं करदे पेई जाए, "तुसें आखेआ निं आलू लेआने हे?" ते ओह् केह्ड़ी बोली? ते जे बंदा बाहरा आया ते जनानी बोले, "महाराज जी, आलू लेआंदे, चलो शैल सब्जी बनांदे, खंदे।" ते ओह् बंदा किन्ना, ओह् जरूर आखग, "ओहो, भी जाइयै ते लेई आना।" ते जेह्ड़ी आखग, "तुसें लब्भा दा निं आलू उत्थै?" ते बंदा फिर दूई बारी आलू लेआग जां बट्टा सुट्टग। ते एह् बोली, मैं तीर ऐ, शस्त्र ऐ। जि'यां हून में इत्थै हाजीपुर तलवाड़े सतवाह् करा दा हा पंजाब च, ते इक जनानी आखा दी, "महाराज, बड़ा मजा आया थुआढ़ी सत्संग च।" में आखेआ, "केह् मजा आया?" आखन लगी, "सौने दा मजा आया।" में आखेआ, "सौने दा? अजकल सौने आह्ले दिन बड़े शैल न।" में आखेआ, "सत्संग दा मजा आया होना, जेह्ड़ा में इन्ना चिर टटेआया, ओह्दा मजा?" आखन लगी, "ना, ओह् थोह्ड़ा मजा आया, सौने दा बड़ा मजा आया।" महाराज जी, 2 घैंटे ऐसी नींदर पेई, ऐसी नींदर पेई कि जेह्ड़ी मिगी घर कदें नहीं पौंदी। एह् दिन सौने आह्ले न महाराज। मी ते आखना कथा सनांदा रेहा पागल, एह् ते चुप करियै भजने आह्ले दिन न कि बंदे गी नींदर नहीं आवे। ते आओ, जां भजने आह्ले ते जां लंगर आह्ले। तो मैं गल्ल करा दा हा, जि'यां हून मूले चक्क सत्संग करा दा हा ना मैं नाली दे पार, ते सत्संग आरती करी ओड़ी, ते मी आवा दा हा ते पिंडा बाहरा जनानियां, जि'यां हून सार बाई इत्थूं माता दो त्रै बिस्कुटां फड़ी दियां जा दियां, मी आखेआ बेचारियां धुप्पा जा दियां, नेईं सनाई ओड़ना भई सत्संग होई गेआ, आरती होई गेई ऐ, ते बेचारियां नेईं जागन। मी गड्डी रोकी, मी आखेआ, "माता, सत्संग मुक्की गेआ, आरती होई।" आखन लगे, "सत्संग मुक्की गेआ, रुट्टी थोड़े मुक्की गेई।" मी आखेआ, "लै बे।" आखन लगे, "अस ते घरा गै दिक्खा दियां हां भी आरती होंदी ऐ ते चलने आं अस।" सत्संग लेई थोड़े, रुट्टी लेई। तो मैं सना दा हा, जीता बेचारा बड़ा अच्छा मुड़ा ऐ, बड़ा मान सम्मान करदा ऐ, ते उसी ना नहीं होंदी। दूसरे साढ़े महंत जी, एह् भी बेचारे बहुत अच्छे, भोले भाले जट्ट, धन्ना जट्ट। सनानी ही मी धन्ने जट्टा दी एह् कथा, पर मिगी हून अक्खां खोलियां ते पता लग्गा कि अग्गें बैठे दे न। स्हेई मी आखा दा, धन्ना जट्ट गै बेचारा भोला भाला। तो एह् साढ़े कन्नै शास्त्री होर, सरजीत शास्त्री होर, एह् मेरा पैह्ला चेला ऐ। तो 10 साल पैह्ले मेरे कन्नै रेह् दा ऐ। तो बड़ी अच्छी कथा करदे न एह्, बड़ा अच्छा सत्संग करदे न। लोक सनांदे, मिगी बड़ा मन खुश होंदा जिसलै लोक आखदे, "महाराज, थुआढ़ा चेला आए दा", बड़ा मन खुश होंदा। इ'यां एह् जीता होर गै आखा दे हे, "थुआढ़ा चेला आए दा", बड़ा मन खुश होआ। मैं, "चलो, कदें चेले दे दर्शन होई जाग।" हैं? तो बड़ी अच्छी कथा करदे न। पिच्छे जेही कुतै सुहाजने कोल कथा करा दे हे, उत्थै बी इ'नें बुलाया, मैं उत्थै बी गेआ, बड़ा मन खुश होआ। संगत तारीफ करा दी ही, "महाराज, बड़ा अच्छा कथा करदे न", ते बड़ा मन खुश होआ। अज्ज दौनें चेले दे सिरा पर पग्गां दिक्खी दिक्खी मन खुश होआ। इन्नियां शैल पग्गां, पैह्ली बारी दिक्खियां महाराज, मिगी पता होंदा ते में घरा बन्नियै निं औंदा। चलो, हून निं में, तो मेरा आखने दा भाव, बड़ी अच्छी कथा करदे न, बड़ा सादा सिंपल सुभाऽ इं'दा, सादगी ऐ, सादगी गै अच्छी होंदी। तो हां, एह् साढ़ी देवी बड़ी सादगी, सिंपल बचारी ऐ, बाणे चक्क बदवाल दी। इक दो बारी पैह्ले बी कथा च मिले साढ़े, में जम्मू जानीपुर करा दा हा कथा, ते उत्थे बी बचारी, उत्थे बी आए हे तुस? हां, चलो, साढ़ी भैन निक्की बचारी, बड़ी अच्छी, सादा, सिंपल जीवन, सादगी दा जीवन, साधु दा जीवन। तो मैं इ'नें सारें दा बड़ा बड़ा धन्यवाद करंग। चलो, थुआड़े पिच्छे इं'दे दर्शन होई गे। फिर मी औंदे गै बेहियै दिक्खेआ, ओह् जेह्ड़ी मां पिच्छे नच्चा दी ही ना, ओह् पिच्छे, एह् भजन बड़े शैल बोलदी। उ'ऐ मां जां होर ऐ? उ'ऐ ऐ ना? हां। रड्ड मां पैह्ले पैह्ले बोलदी ही भजन, बड़ा मन करदा हा इं'दा भजन, बाज बड़ी शैल ऐ, उ'ऐ ऐ ना एह्? हां, मेरी नजर इं'दे उप्पर गेई जिसलै नच्चा दी ही, में आखेआ, "वाह।" मिगी रड्डमा दी गल्ल याद आई। काफी देर पैह्ले इक बारी में रड्डमा सदवा हरि बोल, जय हो। नी सुन मेरी धिये, बाबल तेरा अनजान। नी सुन मेरी धिये, बाबल तेरा अनजान। जो कोई बैद न जाने, आरा वाला तेरा श्याम। जो कोई बैद न जाने, आरा वाला तेरा श्याम। मैं तुर जाना माए, आरा वाले तेरे नाम। मैं तुर जाना माए, डोरी वाले तेरे नाम। जय हरि बोल प्यारे। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे। यमुना दे कंढे गौआं चारे। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे। मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे। यो नब्ज पछाने, राधा वाला मेरा श्याम। यो नब्ज पछाने, राधा वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए, डोरी वाले दे धाम। मैं तुर जाना माए, हारा वाले दे धाम। हरि बोल प्यारे। नी सुन मेरी माए, मंदड़े बोल ना बोल। हरि बोल। नी सुन मेरी माए, मंदड़े बोल ना बोल। भाई, जेह्ड़े गुरु महाराज जी होंदे, ओह् इस लोक गी बी तारदे और अगले लोक गी बी तारदे। मीराबाई अपनी मां गी आखा दी, "मां, इहो जे मंदड़े बोल निं बोलने, क्योंकि मी उतार दिंदे कुल ते दोनों जहान, मी उतार दिंदे कुल ते दोनों जहान, मैं तुर जाना माए कारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए कारां वाले दे नाल।" श्री राधे, हरि बोल। बोलिए सच्चिदानंद भगवान की। श्री राधे, हरि ओम। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। मेरा नच्चने नू करदा जी, जी ओ हारां वालिया। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से अपने अपने स्थान पर खड़े होकर जय हो। मेरा नच्चने नू करदा जी, जी ओ हारां वालिया। जी ओ हारां वालिया, जी ओ कुंडलां वालिया। हरि बोल। जी ओ हारां वालिया, जी ओ कुंडलां वालिया। मेरा नच्चने नू करदा जी, जी ओ रागां वालिया। मेरा नच्चने नू करदा जी, जी ओ मीरां वालिया। श्री राधे, हरि बोल। कोरे कोरे कुच्चे विच दही जमानियां। कोरे कोरे कुच्चे विच दही जमानियां। मैं रिड़कां तूं पी, पी ओ हारां वालिया। मैं रिड़कां तूं पी, पी ओ गोरी वालिया। मेरा नच्चने नू करदा जी, जी ओ आले वालिया। जम्मू शहर दियां गवां मंगानियां, मथुरा शहर दियां गवां मंगानियां। और मैं चोवां तूं पी, पी ओ हारां वालिया। मैं चोवां तूं पी, पी ओ हारां वालिया। मेरा नच्चने नू करदा जी, जी ओ हारां वालिया। जय हो श्री राधे। छड्डते, मैं पेके दी छड्डते। मैं सौह्रे दी छड्डते, पेके दी छड्डते। तू बाबल, मैं पीपीओ। तू बाबल, मैं पीपीओ हर वालिया। मेरा नच्चने नू करदा जी, जी ओ गोरी वालिया। जी ओ हरां वालिया, जी ओ बुगलां वालिया, जी ओ हरां वालिया। मेरे नाल सारें ने उच्ची उच्ची आवाज च गाना, दोनों हत्थ ताली दा साथ दिंदे होई गाना। इ'यां गुस्से दे मूंह बनाइयै नहीं, भगवान दे नाम दे विच खुशी खुशी सम्मिलित होना। मेरे पिच्छे ताली दा जोर दिंदे होए बड़े भाव दे नाल दोनों हत्थ चुक्कियै गाओ, जी ओ हरां वालिया, जी ओ बुगलां वालिया, जी ओ गोरी वालिया, जी ओ राधा वालिया। कि प्रेम से बोलो, प्रेम से बोलो, श्री राधे राधे, राधे राधे, राधे राधे। वृंदावन में, वृंदावन में, कुंज गली में, रंग बोलो, श्री राधे राधे। ब्रह्मांड घाट में, गोकुल जी में, ये वृंदावन में, ये बरसाने में, जय राधे राधे, श्री राधे राधे, जय राधे राधे, श्री राधे राधे, श्री राधे राधे, जय राधे राधे, श्री राधे राधे, जय राधे राधे, श्री राधे राधे, जय जय श्री राधे, श्री राधे। जय जय श्री राधे। बैठे, थल्ले बैठे। जयकारा सतगुरु महाराज दा। लास्ट भजन है मेरी प्यारी साध संगत जी, सारी संगत ने साथ देना। ओ जिन्ना वाहेगुरु दा अमृत पी लैना, जिन्ना वाहेगुरु दा अमृत, ओ जिन्ना वाहेगुरु दा अमृत, ओ जिन्ना वाहेगुरु दा अमृत। जिन्ना वाहेगुरु दा अमृत पी लैना, सब लोग। सदा लेई ऐ। दुनिया तो की लैना, ओ ना इस सेवा करदे न जेड़े माता पिता दी सेवा, आयो ना दी। वाहेगुरु दा अमृत पी लैना, जिन्ना वाहेगुरु दा अमृत पी लैना। उन्ना इस दुनिया तो की लैना, उन्ना इस दुनिया तो की लैना। जेह्ड़े झूठे साधु बनदे न, जेह्ड़े झूठे साधु बनदे न। उन्ना कन्न पड़वा के की लैना, उन्ना कन्न पड़वा के की लैना। उन्ना कन्न पड़वा के की लैना, उन्ना कन्न पड़वा के की लैना। जयकारा बोरी वाली सरकार दा, जयकारा छठी पातशाह दा। और अज्ज दे इस यज्ञ विच, विराट धर्म संत सम्मेलन विच साढ़े परम पूजनीय मेरे सतगुरुदेव श्री जोगिंदर शास्त्री जी और उं'दे कन्नै आए दे मेरे निक्के भ्राऽ संजू शास्त्री जी और महाराज जी हुंदा अस सारी संगत दी तरफों, सारे ग्रां दी तरफों बड़ा बड़ा हार्दिक अभिनंदन करने आं कि जि'नें अपना कीमती समें कड्ढियै इस यज्ञ च आनियै यज्ञ दी रौनक बढ़ाई। और शाम दे समें मनोहर शास्त्री जी कठुए आह्ले अज्ज ओह् आवा दे न, जि'यां कल रातीं गौतम शास्त्री होर आए हे, अज्ज उ'नें आना। और रातीं बी सारी संगत ने आना। और कल भंडारा बी होग। खैर, भंडारा तो रोज होआ दा ऐ, लेकिन कल जेह्ड़ा ओह् बड्डा भंडारा होग। हून समां होए दा, सारे आरती बिच खड़े होई जाओ। बोले वृंदावन बांके बिहारी लाल की। हरि ओम जय जगदीशा हरे, स्वामी जय जगदीशा हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। गावे फल पावे, दुख बिनसे मन का। स्वामी दुख बिनसे मन का। संगति घर आवे। श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी। स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिन और न दूजा। प्रभु बिना और न दूजा, आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय कृष्ण हरे। तुम पूरन परमात्मा, तुम अंतर्यामी। स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता। स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख छल कामी। मैं मूर्ख छल कामी। कृपा करो बरसा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। ओम जय राधा कृष्ण हरे। विकार मिटाओ पाप हरो देवा। स्वामी कष्ट हरो देवा। मेरे नाम की बढ़ाओ। मेरे देश प्रेम बढ़ाओ। संतन हरि सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तुझको समर्पण। क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जितियार जो कोई नर गावे। स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी मन वांछित हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जय दीननाथ हरे, स्वामी जय जय गुरुदेव हरे, स्वामी जय जय चंपा शास्त्री हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोलिए रामचंद्र भगवान की जय। बोलिए सनकादिक भगवान की जय। बोलिए बाराह भगवान की जय। कपिल देव भगवान की जय। नर नारायण भगवान की जय। ऋषभदेव भगवान की जय। पृथु भगवान की जय। वामन भगवान की जय। कल्कि भगवान की जय। बोलिए सतगुरुदेव भगवान की जय। बोलिए अपने अपने कुलदेव की जय। बोलिए अपने अपने माता पिता की जय। बोलिए परम पूजनीय माँ शक्ति चंपा शास्त्री जी महाराज की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सत्य भावना हो। विश्व का कल्याण हो। गौ माता की सेवा हो। भारत माता की जय हो। नगर बस्ती की जय हो। भक्त मंडली की जय हो। आज के आनंद की जय हो। धर्मी पुरुषों की जय हो। लक्ष्य हमारा राम राज्य। जयकारा माँ शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारे वीर बजरंगी, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। जय सीताराम। सारे इत्थै लाइनां बना के बैठना और पैह्लें गद्दे जेह्ड़े ने इत्थै कड्ढी लैने।